खेत में जाके आए थे, वा पराली परूली ठवा दी के सारी? अरे वो ठाणिया तो कोनी आया, एक कूणे में कट्ठी कर राखी है, वो आओगा जब आओगा। फेर वो कूणा रह जागा, फेर उन्हें कसी तो गुरबे जाइए तू सारी हाण। तो के करां इब? उन्हें घरां ले गेर देंगे, वा बेचणी है। माँ, ले जा, ले ले बाबूजी। बेटी, वा तेरी बेबे आवण की कहवै थी, कद आवै है? हाँ बाबू, वो आया था तड़के मेरे बाबू का फोन है, और बिठा दी वा बस में, आए में आई हो रही है। हाँ, तो अड्डे पर तो लेके भी आणी पड़ेगी। सोमबीर ने के अशोक ने, कुण से ने कहिए, बैठा ले आवेगा मोटरसाइकिल पे। ते बाबू, मैं तो कोई सा भी घरां कोन्या, कुण से ती कहूँ मैं? छोरे ना हैं तो आप ले आओ जाके एक बे। ले कोई ना, मैं ले आऊंगा। बता दिए बेटी, कब सी आओगी, हैं? बाबू, टेम होए रहा है, 10:15 आली में आवेगी, आप ले आओ तै। ठीक सै तो बेटी, मैं चाय पी के चले आए जाऊँ हूँ, थोड़ी देर बाट देख लूँगा, बस ना होगी इतने। और के, उड़ै बैठ जिए उस दुकान पे। ओ काका, पी लूँगा इतना उड़ै। ठीक सै तो। काल के गेहूं धरे सैं, न्यू कही थी दलिया काढ लियो रे, बढ़िया रगा म्यास का रांध देंगे। नरा ता डंगा है, न्यू कोनी पीसणा करके घाल लें। धर राखे सैं, न्यू कितना एक कह ले, काम करके राजी ही कोनी, कुण सा है जी। खुल ज्या ने। बाबू। के का है? मन्नै न्यू बता, अपन न्यू कर्जा लेकर रखे हैं के? हैं? इब के बात होगी? पाणी सिर तै ऊपर जा लिया, कै दिन लुके रहवांगे न्यू? भाई नरमाई कर ले, नरमाई में सब किमी सै। घणा ना उथलै, किमी ना धरया। नरमाई करते करते ये दिन आ लिए। तन्नै बेरा के बोले वो? बोले, म्हारे टुकड़े पड़ो हो। के बात, कौन सा कर्जा ले रखा है? के रोला है? अरे भाई, न्यू सै, न्यू का लड़ाई तो बच जाए बेटा, वो तो ना ही ठीक हो सै। लड़ाई का तो काला मुंह हो सै, तन्नै बेरा कोन्या। या बात मानिया तेरी, काला मुंह सै, लेकिन यो एक दिन लठ बाजणा है, चाहे कद्दे बाज जियो। बतेरी नरमाई खींच ली मन्नै। बचावांगे, उन तै दूर रहवांगे। मन्नै और दो कोई कह ले ना, तो छोटा बाप का नाम होंदा, सुन ले भाई। मन्नै बताओगे किमी? खेत का जी करे, खेत में गया होगा घूमण फिरण। मैं न्यू कहूँ सूं, वो पटा कोन्या के, सै तो अपना, वो अपना मिलावै सै, मिला लेण दे भाई, किमी बात कोन्या। बेटा, तेरा बाबू ठीक कह सै, अर किमी कोनी धरया इस राड़ का में, उरै रह जाएगा सब किमी, अर वो बड़े हो लेंगे। अर आज के, वो तो कदे के खसिए मांडे पावैं हैं। तो माँ, एक काम करूँ, आपां ले ले कटोरा हाथ में, अर वे किल्ले उनके नाम करवा द्यां, ठीक रहवांगे। बेटा, करम सै ना तो और मिल जाएगा, अर कमाओगा ना तो किल्ले और भी लिए जाएंगे। अरे माणस ए मर जाए तो कुण बरतै इस धरती नै? भाई, भगवान नै देणा होगा ना बेटा, थोड़ा में भी घणाए दे देगा। बाबू, और भगवान ना देणा हो ना, यो कोरा कल्ला दिखाई देने को। मेरी बात सुणो, भगवान तो देण लाग रहा सै, फिर आपां वे खोस ले जे हैं। अरे मेरी सुण, आप तो इन्हां नै देख के जिया जा कर बेटा, जिनके किल्ले खुड नहीं हुए भी पेट भर के सोवैं हैं। लोग इसे भी फुटपाथ पर सोवैं सैं। हाँ। और लोग इसे भी एसी में सोवैं सैं। हाँ भाई, अपणा अपणा नसीब सै। और किसका लठ मार दिया, अपणे ए सैं। मन्नै शर्म आवै रे लड़ाई करदे नी। रोले नहीं। गाम में धू धू हो जाएगी। तन्नै शर्म आवै सै, वे जमा ना शर्मांदे। वे तो भाई न्यू सोचैं, जितनी जड़ तक काटी जा ना, उतनी जड़ तक काट ल्यां। वो करम उनका है ने, आप ही बुरी कोनी सोच राखी ने, तो भगवान अपणा बुरा क्यों करेगा बेटा? अरे धरती खातर कौरव पांडव लड़के मर गए। हाँ। किमी आणी जाणी को के कितने का आदमी खपा होगे बेटा। और किमी बात कोनी, ले लेण दे पटा, ले लेंगे तो बाबू, काट देंगे डोली। तेरी रामायण तेरे धोरै सै, बेरा कोनी के करके मानेगा। छोरा, तू ना जाइए, उड़ै बकवास ना करिए उन गेली। वो इसे आदमी सैं, माणस नै मार के हाथ कोनी धोवैं। इसनै बेरा तो कोनी, वा बात सुणी कोनी जा आजकल आळां धोरै, आप ही थोड़े हैं गम मारी बैठे रहवां। तू ना किसे ढाळ ना बरतै भाई का, करड़े काम हो रहे सैं। ले नहर आळे किल्ले मन्नै चाहिए, फेर भी मन्नै फालतू दे दिए ओड़ै। इब एक पटा परली बणी में एक आवै सै, वो अपणाणा था, वो भी वो लिए सैं। छोरा साची कह सै। साची तो कह सै, फेर करां के इब? समझ नहीं है कि मैं। रीना ए। हाँ माँ। बेटी देख, ये तो लिए छौंक, अर ये काट लिए सब्जी में, ठीक सै? न्यू है, खाण में अचार की जगह काम आ जाएंगी ये। ठीक सै। हाँ। ले गाजर और दे दे। ले बेटी। अर माँ, तेरे तै न्यू कही थी मन्नै, सब्जी लेण जाओ ना, धनिया गिरवा ले यार, हैं, स्वाद बण जा सब्जी। बेटी, कही थी मन्नै, न्यू बोल्या, ताई नरा महंगा हो रहा है, 300 रुपये किलो हो रहा है। तो 10 रुपया का न्यारा गिरवा ले आवे माँ, के आफत आवै थी बता। बेटी, पीसे इतने लेके जा रही थी मैं। उधार कर आवे फिर तू। हद कर रही है बेटी, एक आधी बार सूखा गेर लिए जब तू। ठीक सै। ले, या और धर ले। घणी नहीं हो जाएंगी गाजर? बेटी, सारी बणा ले ना, वा तेरी बेबे भी आ जाएगी, सारा कुणबा कट्ठा होए पाछे थोड़ी बचे ना, ठिकाणा सै। हाँ ठीक है, सांझ नै बनाणी पड़ेगी। और के, सांझ नै थोड़ी खिचड़ी बणा दिए आज। चाल के चा पाणी पी ले और आराम कर ले, सफर में थक गई होगी। आराम नै तो आराम ए करूँ थी मौसा। आ जा। अरे अशोक, अशोक। ले बेटी, ले जी। ठीक है, काम। बेरा ना बेटी। ए, हाँ, आ गई तेरी बेबे। हाँ। बेबे नमस्ते। मौसी नमस्ते। नमस्ते बेटी, जीमती रह। ठीक हो? बैठ जा बेटी। ए बेबे, ईब लिया है बैग भी? बोली सै, बेरा कोन्या तन्नै, माणसां नै देखते ही हाथ पां फूल जाएंगे। यो तो मन्नै दिखै ही है बेबे। मैं चाय बना ल्याऊं, अक पाणी ल्यूंगी? पहले पाणी ल्याओगी, देख ले। ठीक है, पाणी ल्याऊंगी। मौसी, और ठीक सो? मैं तो ठीक सूं बेटी, न्यू बता तेरी माँ घरां ठीक थी? हाँ, माँ भी ठीक थी, बाबू भी ठीक था। चलो, बहुत अच्छी बात बेटी। और इब पढ़ण आगे तैयारी करण की खातर आगी के तू इब? और के, तो कोचिंग में जाया करूंगी। मैं न्यू सोचूं थी मंजूर नै ना तो बता दी थी, तेरे पर बूझ ली। अच्छा, सही है, फिर सही करया। अरे, वो तसल्ली कोन्या तेरी मौसी नै बेबे। ना बेटी, इसी बात ना है। या फिर मैं छोटी बेटी कोनी के इनकी? ना, लाडो है मेरी। और बेटी, टाइम नै देख के सीधी जाइए और कती सीधी आइए मेरी बेटी। सीधी जाऊंगी मौसी, ना टेंशन ले। और पढ़ाई में ध्यान रखिए। सारा ज्ञान इब्बे बांटेगी के माँ? आई नै तो वार कोनी होई है। अर यो तेरा आला ज्ञान तो मेरी माँ नै भी दे के भेजी होगी या, है ना ये? हाँ बेबे, माँ भी मेरे तै न्यू समझावै थी अर मौसी भी। बेटी, गलत ना समझावै थी, आज के टाइम नै देख के ना ठीक कहवै थी वा भी बेचारी। सारे आधे अधूरे काम करे है। क्या हो गया? कटोरी कटारी ले दे के मैं छौंक्यां में काटूं टमाटर प्याज। पर पहले गाजर काटनी, ले मन्ने दे, मैं काट लूंगी। दे। तू ल्या दे ना कटोरी और प्याज ल्या दे, मैं गंठे कोन्या आड़ै। पी ले, पी ले तू, म्हारा तो न्यू ही चलता रहे। तू काट ले, मैं गंठे ल्याऊंगी पहले। देख दिमाग इसका। काम में बरकत नहीं इसके में। कामचोर है, तन्नै के बेरा कोनी, घरां कौन सा काम करया करती। दोनों के दोनों। तेरे श्रृंगार पूरे कोन्या हुए। अरे कितना ही लाली पाउडर ला ले, इसा ही रहना तन्नै। अरे। के रे? मैं तन्नै कहूँ, अपने घर में ना, ये मूछे भी कम हो गई तो। क्या तो होगी? और के, तू खाण लगी? बात ना मारया कर। तन्नै बेरा वो छोरी नै कॉलेज में जाणा, आज वार हो जाएगी। टाइम तै कोनी उठ सका था? अच्छा, मेरा टाइम होगा ना जिद उठूंगा। मन्नै तो तन्नै न्यू बेरा 9:30 बजे जाणा है। तो तन्नै न्यू कोनी बेरा के आज थोड़ा टाइम तै लिकड़ना तन्नै? पहले उन्नै कॉलेज में छोड़ेगा, फिर तू अपनी ड्यूटी पे जाओगा। ले बोल भाई, आज इनकी छोरी लेट होण लाग गई। चलां के? कित कुआं में पड़ेगी? कुएं में गेरेगा तू तो। और के, सही कहूँ हूँ। जब तो लंबी लंबी हरकत है, कोई बात कोनी, बुला ले, मैं छोड़ दिया करूंगा जांदी हाणी। मन्नै के बेरा था न्यू छाती पे छड़ा हो जाएगा यो। क्या का छड़ा? और के तो? तेरे राह में तो पड़ता होगा। हैं, 2 मिनट थोड़ी बाइक नै न्यू घुमा के नै गेट तै तारा होगा, तेरा किमे घट जाएगा? अच्छा, इसके गेल भूंडा कोन लागूंगा मैं? अच्छा, मेरे गेल क्या था भूंडा लगा, मेरी बेबे गेल कोन लगदा भूंडा? भूंडा तो तू लागे म्हारी गेल्या, तेरी गेल्या भूंडे कोन लागदे हमें। अरे ओ, रहण दे, रहण दे, मैं न्यू कहूँ चणा की बोरी, तू भी भूंडी लागे है। और तू? छैला छोरा का नाश कर दिया। ले बेबे। अपणा आप नै छैला कहवै रे, वोट गिरवा ले, हैं? वोट गिरवा ले, बेरा लाग जाएगा तन्नै। रहण दे, रहण दे, एमपी बनना तू, ठीक है, मैं तो न्यू कहूँ किसे वोट जब आई आई थी ना, और घूंघट ठा ठा के लुगाई नै मेरा मुंह देख्या था, जब न्यू कहवै थे, डूब गए इसके घर के, कड़ै फूकी है छोरी। आधा ज्यादा लुगाई तो डर की भाज गई थी, कदे खा जा ना। इसी ना थी आई जब, आई बात समझ में? इसे थोड़ी बहुत उपरांत थी बस। के? रहण दे, रहण दे, जिस दिन की देखूं ना, एक बात तेरी मानो तो हम तीन जामी, तीनों सैंपल है, ठीक? एक तो या 92 किलो की, फिर या दूसरी वा मंजू सै वा 62 किलो की, और या 32 किलो की। मैं न्यू कहूँ तोल तोल के जामी हो के तमे? क्या थे? तू म्हारा वजन तुलवाण था हांडे जाके, हैं? अरे, माड़े गुदड़े मिल गए थारे गेल। लेट करवाओगा के? ए बेबे, करवाओगा या तो, इसका भरोसे तो जाली तू कॉलेज में। के बात बेटा? हाँ माँ, बात तो किमे कोनी। 1 घंटा हो गया थारी का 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 हो रही है। सैंपल की बात कर रहे हो? हमने तो सैंपल बतावे हो। एक दिन पहले भी कही थी तेरे तई, बहू में नाम मत धरया करे, खाते पीते घर की बहू है। मजाक कर बुढ़ाई ये मेरी वजह तो हो रही है थारी। मैं न्यू कुछ मजाक करया था, क्यों खड़ा कर दिया था? अरे माँ, तू एक बात बता, धणी बीर की लड़ाई में क्यों आया करे है? हैं? ले छोरी बोलण लाग रही, मन्ने न्यू सुणी थी, इसने वार हो सै, छोड़ दे जाके ने। कलर कोन लाग रही है, ठीक सै? लाग गई जब तो पढ़े सै, कलर कोन लाग रही है। साली, मैं तो न्यू कहूँ, शांति तार करना। नाम लेके बोल्या करे एक तो, यो साली क्यों होया करे? के, ओहो, अच्छा, मैं न्यू कहूँ, प्रीति जी, आप शाम ने घर ने चले जाइयो। क्या था? बेटा, टाइम बेरा ना कर, चले आजा, भां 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 खत्म होगी, होगी तो। ठीक सै, तू मार ले इस गेली बत्ते, मन्ने बेरा है, थारी तो जमा न्यू रहे है ना, न्यू। रहेगी फिर म्हारी तो। घी खिचड़ी सी खवाई थी मेरी सासू ने पहले दिन आई जब, हैं? रहण दे, डूबगी। और न्यू बता, ये टिकड़े मेरे घाले किसके? तेरे घाले, इसके तो पहले घाल रही बैग में या। अच्छा, हाँ। न्यू है, सब आप क्या देखें भाई। आ जाई बागन। के राछ जाम्या तन्ने यो बरमा, के खाया था यो पैदा करया जब? ए बेटी, न्यू ना कहवै, बेटा तो काले भुगड़े चाबे थे के? हीरा है, हीरा। हाँ, हीरा काला होया करे। देख, मेरी बेटी भी इसी है अर बेटा भी इसा है। माड़ी हाण में न्यू होई रहे इनकी ते। यो बेरा ना भाई किसा बीज ल्याई दे दिया, पाणी घाल घाल छक लिया इसने, ऊपर नै बढ़ै है, नीचे नै तो बैठती ही नहीं है। के रोला हो रहा है? के बरड़ाण लाग रहे हो आपे आपे? के बरड़ाऊं था, बेरा नी यो किसा बीज आ गया। इस बीज ने तो छोड़ द्यो अर खेतां में चालो मेरे गेल। खेत में तो चालांगे, वो अमन गया के कॉलेज में? अमन तो गया थारी बाट देख के, थाम तो सुत्ते कोनी उठे ने, के उर घरां ए बैठा रहवै। पीसे मांगे थे उस छोरे ने, दे दिए थामने? कड़े तै थे पीसे? के बात? इब का तन्ने बेरा कोनी के, किसा क बाजरा होया था, जो होया वो सारा खाद बीज में चल्या गया। कित तै थे पैसे? तो फिर अमन तै तो पीसे ल्या के देणे पड़ेंगे थामने, चाहे किते तै ठा के लियाओ, फिर अपनी फसल पे दे देंगे उल्टे। भरोसा भी तो किमे चीज होंदी होगी, के खा के मर रहे हां आपां। इब अपने काम तो साधां। इब तो सै कोनी देख गोज में, अर देखूंगा, करूंगा किसे तै बात, ल्याऊंगा। ठीक सै, बात तो कर लियो, इब खेत आला काम तो निपटा लियो। चलो, वार होण लाग रही है, फिर आके घर का भी करणा है मन्ने। चल फिर। ले डंगा गेर आई, इब और काम करूँ। हम तो एक बार का रट्टा लगा लियो हो। जीजा, देख के चाल, माए क्यों आंदा? मिलाऊं रे। प्रीति, कद आई? जीजा, मन्ने आई ने तो 3-4 दिन हो गए, तू ए कोन दिखदा, बेरा नी किस दुनिया में रहो। अरे दुनिया कौन सी, एक ए दुनिया सै, आड़े रवां सां, बस काम ज्यादा हो जा सै, बिचला जावां हां। के बात जीजा, घर कानी कोनी आंदा आप? प्रीति, के करां, खेत में काम हो जा, और फिर पढ़ाई भी चलण लाग रही सै, सारा काम मन्ने संभालना पड़े सै। किस चीज की तैयारी करण लाग रहे हो इब आप? मैं तो सोचूं सूं हरियाणा पुलिस में लाग जाऊं, और तैयारी उसे करण लाग रहा हूँ। फिर अच्छी बात है। और तू बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? मेरी तो जमा बढ़िया चल रही है, और पढ़ाई खातर आ रही हूँ। ले, और भी बढ़िया है। फिर मैं तो न्यू चाहूँ, माँ बाप का नाम रोशन करिए, ठीक सै? तो पढ़ लिख के कलेक्टर लागूंगी। ले भाई, फिर तो हमने सल्यूट मारनी पड़ेगी तेरे ती। और क्या तो। फिर मन्ने राख लेगी? हाँ। अरे रहने दे, न्यू बता, मौसा मौसी ठीक थे? हाँ, वे सारे ठीक है। थारे ठीक है के? म्हारे भी सारे ठीक सै। अच्छा। बाकी प्रीति, एक बात कहूँ, तेरे तै मिल के ना घणी खुशी हो है। देख, कितने दिनों बाद मिले हां। फिर तो जीजा, थारे खुश रहने के दिन आ गए। खुश रहने के दिन आ गए? के बात है? के बात के, मैं उरे रहूंगी इब। ठीक सै, मैं जाऊं, लेट होगी। अच्छा। हाँ बाबू, के कहो थे? कोई जरूरी बात बताओ थे? भाई, जरूरी बात या ए थी, उस सोमबीर तै इब खेत क्यारा आला काम कोनी संभलै, अर ना मेरी हिम्मत रह रही, तो इसने ठेके नै दे दें। देख बेटा, तेरे बाबू के काम देख ले, ओड बड़ा कुणबा रह्या। न्यू कहा करे, तोल्या अर मुंह बोले, ठेके ने दे ले, वो पीसे जेबां भरते जांगे, और सारे कुणबे ने तो काम पा जाएगा, और घर की घर रहेगा सबके में। अरे तो पैसे ठेके ने देंगे जब भी तो आवेंगे, इब ना संभाले तो वा खेती पड़ी भूंडी नहीं लगेगी, कोई संभालणिया कोनी, लोग सौ ढाल की बात बनावे, भर रहा है इनका तो। दो बहू, मैं रही, अर गेले रिंगटी आ रही, अर जिसा हो थारे पे कर लो, अर छुट्टी आले दिन थोड़ा बहुत यू भी कर लेगा। फिर माँ, यार, रिंगटी बोले है, ठीक रिश्तेदार है वा, ठीक ठाक बोल्या कर माड़ी सी के। अर वा काम करती अच्छी लागे खेत में, वा पढ़न खातर आ रही सै। बेटा, मैं मौसी हूँ, कह दिया करूँ, तन्ने तो बहुत बुरा लागे, साली होगी तो तेरी। अरे तो वा पढ़न खातर आ रही है, उसने काम मिल जाए, गेर दे तू, उसके घर आले के कहेंगे? मैं के रोज ले जाए बैठी हूँ, एक आधी बार छुट्टी आले दिन अपनी भाणा गेल चली जा। बाबू, एक काम कर ल्यां, इब का तो या फसल तो भी ले ल्यां हां, कोई बात नहीं, और फिर देख लेंगे, कोई सीरी मिला, सीरी मिला ले। के तो न्यू कर ल्यो फिर, 1-2 किल्ला आपां बो ल्यां अर बाकी ठेके ने दे द्यां हां। या बात छोरा सही कह सै, जब सीरी मिल जा ना, इसतै बढ़िया बात है ना। अरे इसा ही सीरी छेड़ा के देगा, फिर उस गैल माथा पिचाई करके रखो। कितना ना माथा पिचाई करना। अर देख, बाधे में देगा ना, 2 किल्ला में तो पानी लगता ना, इसा ही बाधा आवेगा। अर अपना करा, हम मेहनत करांगे तो ले बड़ांगे भीतर ने। कोई ना बाबू, ठीक सै, जिस ढाल देख, मेरी नौकरी आ जा सै, अर किम खेती आ बच जाए, अर न्यू ही होई, चाली जा रहा है तो गाड्डा न्यू ही चलना सै। ठीक सै भाई, थम कहो न्यू कर लेंगे हम तो। अरे अशोक, न्यू भी कह देंगे, देख के राम लाग रहे, इतना बड्डा कुणबा, बाध्या पे धरते हाथ। माँ, देश तो कहण का है, न्यू कहा करें, गाम तो बळद भी बाणा हो सै। ठीक है, किसे ढाल मान लो चाहे। वो तो आजकल खेती कोई ना करता खुद की। फिर बाबू एक बात बता, इब सोमबीर नै कित लगावां? यो पढ़्या लिख्या भी कोनी, यो खेती का काम कर सकै सै वो? किते कंपनी कुंपनी में चल्या जाता है, देश भर कंपनी खुल रही है, गुड़गांव यो आधा गाम जा रहा है भाई। जा रहा सै, इसका कोनी जी लागै किते भी, इसनै तो बस यो गाम दिखै है। इसा है, यो तो है सरकारी, और प्राइवेट तो प्राइवेट तो है, क्यों किसे का गुलाम बनाया? अपना बेटा घर की घर में खावै पीवै और मौज करै। अरे न्यू सै, महीना आले दिन तनख्वाह आ जाए, और तो के था, वा बचत दिखे। कोई बात नहीं, अरे इसी तो वा बोड़िया भी बावली कोनी। ठीक है थारी, मैं तो न्यू सोचूं हूँ अक जो गाडा न्यू चलै है, न्यू चली जा, मैं दोनों भाई कट्ठे रहां ना, तो न्यारी सलाह इसी हो है। अरे बस थम कट्ठे मिलकर रहो, खेती खाती न्यू हो जाएगी भाई। और बंधी बवारी जैसी बेटा के ओड़ हो है। और न्यू करो, तम बैठो, दूध गरम करया था, मैं तो भूल गई। ए माँ, मैं कह दूंगा उसनै तो दूध गरम की, और चाय बनाऊं फिर दूध में पत्ती गिरवा दूं। अरे ना, रोटी खावांगे भाई। ठीक है। कई बार पी ली तड़के ही। और मेरा भी जी न्यू करै मैं भी रोटी खा लूं। इस छोरे नै एक आध दिन की छुट्टी मिलै है, उस दिन तू खेत में इसनै बांस दे। तो मैं के धक्का करूं हूँ, इसका जी करेगा तो जाया होगा और ना टाल कर देगा। अरे तो रोजाना में जाण तो लाग रहा खेत में, के डाका पड़ा था उड़ै? डाका को पड़ता ना, पर बालक भी अपनी जिम्मेवारी में बंधे रहने जरूरी सै। ले ठीक सै, इनकी मर्जी उस बळ कर लेंगे। ठीक सै, चल रोटी खा ले, घालूंगी। ले घाल दे, भूख लग रही है। आजा। सुणै के? हाँ। अरे नहीं, एक बार। क्या हो गया? माँ बाबू इतने ऊंचे ऊंचे क्यां तै बोल रहे हैं? ले बोल भाई, एक काम करां, मुंह कै चेपी लगा लें सारे घर आले। सारे ना टेढ़ा ना बतलाया कर। और के, तो तू भी भीत्यां कान लगाए राखै जमा। कान की के बात सै, घर में रहां तो आवाज तो सुणे जागी। भागवान, बाबू न्यू कह था अक ये जो किल्ले सैं ना अपणे, हाँ। ये ठेके नै दे जा। इब सोमबीर कन काम कोनी बणदा। एक नंबर की बात कही बाबू नै। अच्छा, फिर बादाम खा गया घर नै बैठ के? अच्छा, बादाम खावां हम घर नै बैठ के? और के, 12 महीना दाणे आ जा हैं। कौन सी बोरी ल्याके दे रखी तन्नै बादामां की? और कौन से बेबे कै खवावै तू? किसी बात करण लाग रही है? अरे तन्नै बादाम भी कोनी मिलते, और फिर या बात फिर उड़ै आओगी, तू फिर बुरा मानेगी। कित्ते कोना पहुंचाणी बात, बात जड़ै सै ना उड़ै रहण दे। और मन्नै न्यू बता दे, फिर फैसला के होया आखिर में? अरे छूट गया तेरा पंडा काम तै। हैं? ढोल आला बुला दूं, नाच ले। बाबू नै बोल्या, सीरी मिला लें कोई, वो लाग्या रहेगा काम कै। हाँ, तो कती रासर की बात कही है, माँ का तो दिमाग खराब हो रहा है। इस बात खातर जिद कर रही थी के बाबू गेल्यां? अरे तो उस थूण का के करांगे, वो तेरे जेठ जी का। है? और काम थोड़ा हो जाए के? अच्छा, फिर तो तम न्यू करियो, राणी बण के रहियो। क्यों, वो खेती देगा छोड़, पर डांगर ढोर में लाग्या रहेगा। तो नौकरानी देख कर राजी है के? हाँ। राणी बण कर रहेगी, वा भी तेरी घर बारणे रहेगी, हैं? अरे दो दो तीन तीन खोलां बांध राखी हैं, एक पां घेर में रहवै है, एक पां घर में रहवै है, हैं? राम नै दो पां दे राखे हैं, फिर भी तीसरा पां हम खेत में राखां। अच्छा, भाभी न्यू मन लगा पांच पांच ले रही है, हैं? तीसरा पां उठै राखां, चौथा पां उठै राखां। मैं न्यू कहूँ। मैं न्यू कहूँ, हाँ। काम थोड़ा कोनी होंदा, काम बहुत घणा हो जा है। अच्छा। ठीक सै, हाँ। माँ नै कदे काम करया है कोनी के? अरे एकली करया करती। हाँ, तो कुणबा देखा ना तू, सारा कट्ठा रहण लग रहा। अरे जी, तो तीन तीन दादे तो रांडे ते पड़े थे अड़ै। ठीक सै, मैं न्यू कहूँ, एको बिलान रोटी लिया कर देवै। इब्बे मैं रे मैं। तू भला तन्नै नाप रखी है? अच्छी बात। तू उस टाइम पे। मैं न्यू कहूँ, डेढ़ डेढ़ हाथ की नाड़ थी उनकी तो, गोजन दे सब क्या है ना, मैं न्यू कहूँ, अरे सब्जी बना लेंदे ना जी, तो बाजरे रोटियां न्यू सूट देंदे, जिस तरह बुगला गार नै खाया करदा। तो इब उन कड़ तै ल्याऊं तार के ना, हम भी बना देंगे उन खातर परोसे। तो लाग रहा उल्टी बात करण, जितना तो खाओ उतना तो बनावां ए हम इबे। जद ताईं जिंदे होंदे ना, भगवान की कसम, तेरे तो फूल उठ लेंदे भाई। अच्छा। हाँ। क्या खातर है? मन्नै रोटी पाणी कोनी बनाणा आंदा, मन्नै यो भरणा कोनी आंदा के लोगां का? बकवाद लग रहा करण। मैं न्यू कहूँ, मेरे लपेट पर ज्यादा कमेंट सा ना करया कर, तू देख अपना देख। हाँ, खैंच ले कपाल, खैंच ले, मैं न्यू कहूँ मर रहेगी। ठीक सै, जाकर ना काम कर ले, यो काम तो बढ़िया। काम कोनी, तेरे तै एक बात और करनी है मन्नै। ईब के रहगी? अरे मैं न्यू कहूँ, परसों तनख्वाह होगी। हैं? हाँ, बता दे। शॉपिंग शॉपिंग ले होगा करवा के? हाँ, ले चलूंगा। हाँ, तो ठीक सै। न्यू बाजार में बेइज्जती तो होनी है। हाँ। किसकी? और के न्यू का? तू भीतर चल। मारुति का ट्रक जुड़ रहा है। यो राम भी है ना, मुश्किल तै घाम दिखावै है। जाड्डे जाड्डे तो यो और साका रहोगा ना, तो कपड़े सूखते। ये तो माड़े मोटे मशीन में सूख जे हैं ना तो कड़ै। अरे भगवान। क्या कर लग रही है? लत्ते धोए थे, ये सुखाऊं हूँ। अच्छा। के बात है, आज खेत में ना गई ताई? खेत में? किसी बात करे है? तन्नै कोनी बेरा? बेरा है मन्नै, पर न्यू है, गेड़ा गेड़ा मारया कर खेत में, दूसरा तो दूसरा ही होवै है। अरे तो गेड़ा मारया करदा, जो खुद बोया करदा जी गेड़ा मारया करदा। इब अगला करो कराओ ठीक सै। तो फिर इब के काम करेगा? ये मैं तो कोई कंपनी में बाहर गुड़गांव में जाऊंगा। गुड़गांव में? हाँ। ठीक सै तै, मन्ने भी ले चालिए गेल्या। दिक्कत के था पे? क्या होते हैं? एक 15-20 हजार रुपये देंगे, उसने तू चाट जाइए साथ ही। मैं क्यां की चाट जाऊंगी? इब शहर में तू जाओगा तो तेरे गेल्या जाऊंगी ना मैं तै, मेरा आड़े एकली का के काम सै? अच्छा, तू मेरे तै पहली चली जा ना। पहले जाके के करूंगी मैं? पहले आप जाओ, नौकरी नाकरी देख लो, जब सुथरी नौकरी लाग जा नी, जद मन्ने भी ले जियो गेल्या। बाहर ने बाजार में कित आदमी जा तो दो पैसे बचाउण खातर जा सै। उरे जो आधन दे राखी सै, सीरी ने रला रख्या, उस खातर बचाउण खातर करे होंगे बाबू ने, काम तै पंडा छूट गया, मैं बाहर ने नौकरी ने चले जाऊंगा, उड़े बचेंगे। और जब साथ चली जाएगी। कोई बात ना, रुपये बचाओ आप, लुगाई की कोई फिक्र कोन्या। अरे तो खाण पीण ने घर में सब किमे सै। खाणा पीणा कोन्या मन्ने, मन्ने शहर घूमणा सै। अच्छा, चल शहर तन्ने घुमा ल्याऊं 5-4 दिन। मतलब मेरी बात तो ऊपर आणे कोन्या देणी है ना? तो आउण उल्टी बात तो करण ला रही सै। जब नौकरी लागण की बात होई सै, नौकरी मिली कोनी, उससे पहले बोली मैं चालूंगी साथ। फिर कह तो दिया, नौकरी मिल जाए जद ले जियो मन्ने। चलो देखांगे, वो तो पाछे की बात सै। हाँ। घर में कोनी बताया करें, जो बढ़िया नौकरी मिलगी, कि बढ़िया तनख्वाह होगी, तो ले चलूंगा साथ। ना, ना, मैं घरां कोन्या बताऊं। अर चाहे है ना, 2 दिन फालतू लाग जियो, बढ़िया ए नौकरी देखियो, तड़के ना अपणे बालक होंगे, उन खातर भी, उनका आपां ने भविष्य भी तो देखणा है ना। बालकां का भविष्य तो आपणे देखणा है। मने किया बालकां बरगी सै, आपणे ब्याह री तेली बेबे, इसका भी तो किम देख रेख राखदी होगी। हाँ, देख रेख भतेरी स्याणी है वा, बल्कि इतना दिमाग मेरे में ना है जितनी स्याणपत वा खेले है। अरे वा तो स्याणी सै, मन्ने न्यू कह रे, उम्र के गेल हो सै सब किम, दिमाग रहा कोनी करे, बालक का ध्यान रखना हो सै सब किम। इसी कोई बात कोन्या। अच्छा, छोटे की बात कर रहे हो क्या आप? और? ओहो, मेरा ही दिमाग बेरा नी कित चला गया। उसकी चिंता ना करो आप, पढ़ाई में बहुत होशियार है वा। सुबेरे जल्दी उठना और रात ने वारती पढ़ना, बहुत समझदार है वा। समझदार तो सै, या बात मानू सूं। मन्ने न्यू कहा करे, बिराणा बालक का उलाना हो जाया करे। ना, ना, उलाना वाली तो इसी कोई बात कोन्या। आ जाओ आप, रोटी घाल दूं। मेरी बात सुनी। हाँ। इसने जीभ ने चेप के राखिए। क्यां तै, मन्ने के कर दिया? बाजार आली बताऊं सूं। ना बताऊं किमे भी, तू सुथरी ढाल नौकरी लाग जा। के बात होगी आज, बस क्यों कोनी आई? बस बखत तले लिकड़ गई, फिर किमे आपां लेट हो गए। लेट तो तन्ने करवाया है। मन्ने जाण के करवाई लेट, तू घर ते लेट लिकड़ी थी। मैं तो टाइम पे निकली थी, आप निकला था के? फिर तू पहला आ जा रे। फिर एकली जा भी तो कोन सकदी। हाँ, यही तो बात है, अर तेरे बिना मैं नहीं जा सकता। तो बस। अच्छा, एक फिर कदे लेट हो जाए यार। अरे किमे लेट ना हुआ, पहुंच जावांगे टाइम पे। क्यां ही भड़क ले रही है? भड़क साची लेऊं, वा मैडम क्लास में कोन बड़न देगी। ये पे तो कॉलेज में चल रहा है मेरे। सच्ची में? फिर तो ठीक सै, कोई दिक्कत ही कोन्या फिर तो। अच्छा, एक बात बता। के पूछ? इस गांव में तो परमानेंट रह जा। परमानेंट क्यूकर रह जाऊं? तो समझ नहीं। के कहोगे? ब्याह करवा ले तू। किस तै? गांव का सरपंच तै। वो बुड्ढा गेल मैं क्यूकर ब्याह कराऊं? बावली त्रेड़, मेरे गेल कहूँ हूँ। तेरे गेली? और मैं जाने क्यों मजाक करे? मजाक वो होया करे जो मरेड़ा पां लावे। मैं सीरियस कहने लग रहा हूँ। सच्ची में? हाँ। फिर घरक्यां तै बात कर ले ना। मैं घरक्यां तै बात करूँ? और कौन करेगा? घरक्यां तै बात करा के तो बाबू। अमीन है। देख। हाँ बाबू। बस राम राम। राम राम बेटा। गया कोन बस में? बाबू, वा टाइम वाली बस थी ना, वा तो लिकड़ गई। और फिर हम लेट हो गए, वा बस बेरा कोनी कितनी बार में आओगी। भाई, घर तै आधा घंटा पहले लिकड़िया कर। बाबू, के बेरा था न्यू लिकड़ गई बस। बस के पाछा नहीं लिखा हो सा। लेट हम कोन्या, लेट आप सो। अरे किमी समझा कर, पहले लिकड़ा घर तै। बाबू, 5-7 मिनट में आने वाली बस, चले जावांगे। थम किन्ने जा के हो? अच्छा रे, तू तो भाई खेत का राह भूल गया। बार त्योहार न जा सै, मन्ने तो रोज जाना पड़े सै। और भगवान करे तो नौकरी मिले बढ़िया ढाल। खेत में तो और कोई काम कर लेगा भाई। और टाइम तै जाइए तो हमसे ठीक सै आ जाइए। ठीक सै। और मैंने वो खाद के कट्टे मैं आप ले आऊंगा। भाई, तू ही ले आओगा, मेरे भाई खाद का कट्टा चल रहा है। हाँ, कदे थम उड़े जाए खड़े हो जाओ। ना, तू ही दे आइए भाई। हाँ, ठीक। रोटी तो खाया होगा? हाँ, रोटी खाया मैं। और भाई, भूख भाख लगे, जूस जास पी लिया कर। चिंता ना करो। थारे बाबू किमी ज्यादा ही टेंशन कोन लेवे के थारे बारे में? लाडला घणा, ज्यादा चिंता करे है। पर वो एक और जीजा भी तो है। उसकी कोन्या के टेंशन इसने? अरे वो ब्याह कर राख्या है, उसकी चिंता कोन्या। तो बाबू ने कह दे, इब तेरी भी टेंशन ना लेवे। ले, बस आ गया, जा। चल। आज का दिन तो एक नंबर का गया। काश, ये दिन रोज कट जा। रोज ये कटेंगे इब तो। अच्छा, न्यू बता। के? सुबह बात की थी, याद सै ना? मेरे तो याद है, तेरा बेरा कोनी याद है कोन्या। अरे, बस कहने की हिम्मत ना हुई। के कोन्या हुई? नहीं तो प्यार तो उस दिन होया जिस दिन तू फेरियां पै दिखी थी। सच्ची में? और के? पर मन्ने तो कोनी होया, मन्ने तो इब्बे होया है थोड़ा थोड़ा। इब भी थोड़ा थोड़ा? थोड़ा थोड़ा ही। मतलब इब भी तन्ने शक है? तो यार, शक तो होएगा। बेरा है तेरी किस किस के गेली बात होंदी होगी कोचिंग में। एक काम करिए, मेरा फोन तू रख लिया कर। ले दे इब्बे। ले। एक बात सै, विश्वास ना तेरे है ना? अच्छा, प्यार में शक होया करे। हाँ, तो कर ले शक। फिर इसका लॉक तो बता दे। गूठा लग जाएगा तेरा, देख दिखा लगा के ना। अरे, सच्ची में खुल गया यो तो। यो कद करया तने? ये उस दिन मिली थी, उसे दिन। अच्छा। तेरे ध्यान कोनी? मेरे तो कोन्या ध्यान, मेरे के ध्यान रहे था। ठीक सै, दोनों फोन मेरे धोरे रहे करेगा, फिर बात क्यूकर करेगा तू मेरे ते? तेरला फोन मन्ने दे दे। ना, मैं तो कोन्या देऊँ मेरा। चल, बस देखा है बस स्टैंड पे, के बेरा किसकी गाड़ी सै, आगे छो में आ गया तो। चल आ जा मेरे, बाइक भी खड़ी है उरे तो। हाँ, ठा ले चलां। ना, कोई न कोई। मंजू ए, ए मंजू। हाँ, क्या हुआ? अरे फोन लेके आवे, वा प्रीति ना ली इब ती, 2 घंटे लेट हो रहा है। देखिए। इब ती ना ली? और 2:30 बजे ती आ जाया करती, मेरे तो सोच हो रही है। बता के ना गई क्या आज? तड़के जांती हाण बस न्यूए कह के गई थी, अक जा हूँ बेबे, और तो किमे ना बताई बेबे। अच्छा ए, रुक जा, मैं ले आऊँ फोन। तावली जा, बता। कड़े थी बेबे? ए, आगी, रहण दे। क्या हो गया? हो गया के? कड़े थी तू इब ताई? कॉलेज में तो आई हूँ। एक बार पाछे ने मुड़कर घड़ी में टाइम देख, कै बज रहे हैं? 4 बज रहे हैं। फेर यो कोई टाइम है कॉलेज तै आण का? किस टाइम छुट्टी हो तेरी? छुट्टी तो 2:30 बजे हो जाया करे, लेकिन आज एक्स्ट्रा क्लास थी बेबे। तो तड़के बता के ना जावे तू, एक्स्ट्रा क्लास थी। मेरे ध्यान कोनी रही, भूल गई। फोन तो कर सके थी, तने बेरा कितनी सोच होगी थी। फिर तमने न्यू कोनी बेरा, क्लास लागे जद फोन अलाउड कोन्या। ले, अलाउड कोन्या, तेरे तो कह दी घसड़ दे ही, ये म्हारे इतनी सोच होगी थी, उसका के? किमे ना होता, घरां ही आऊँ अर। आवत घरां ए, बेरा है के बात है? इब तेरी वा मौसी पूछण लाग जावे थोड़ी ही वार पाछे, जा तू ना दिखे तै। अर सोच तो बेबे साची ए थी, आजकल कितना भुंडा टाइम चाल रहा है। आगे तै ध्यान रखिए, एक्स्ट्रा क्लास हो ना, मरती चाहे तो पहले बताओगी, ना तो कॉलेज में तो फोन करके ना बताओगी, अक बेबे आज इतनी लेट होंगी मैं। ठीक सै बेबे, बता दूंगी, इतनी छो में तो ना बोलो। और भूख लाग रही है, रोटी घाल दो ना। जाए रोटी घाल इसका। ध्यान रखिए आगे। छो में कोन्या रे, तेरे भले खातर कहवां हां, हैं? मन्ने बेरा है, थम मेरे भले के बारे में कहो, फिर के करूं, होगी लेट। चल तो, आगे तो ध्यान रखिए। ठीक। चल, इन बाळां में तेल लाऊंगी, क्यूकर लटूर खंडा री है। ओ, किसा तमाकू आ गया आज। तमाकू तो ठीक आ गया है ना, बटे ऊपर क्यांतर बिठा रखा है? यो नीचे बैठा तो कोन्या। दाऊ बैठा है तो तेरा आप हेंज पाटा सै भी ना। यो सीळा रेर सै, ठंड लाग जाएगी इसका। सोडिया बिछा दी। बैठा था बेचारा सही सै। ओ, घणे कुतरिया तो घणे लाड ना करे अगर यो तन बेरा आधी बीमारी होगी ना। किमी बीमारी कोन्या होंदी, ठीक सै। होंदी क्यों कोनी? और जी भगवान ठाओगा, जी ठाओगा, किसे बस की कोन्या। ओहो, आड़े आ जा रे तू। यो फिर ले। खर्ची पाड़ेगा। हाँ भाई। तो हम एक काम करया करो, बीच में दीवार खिंचवा लिया करो। खींचे रही बेटा, तू आ गया है ले। हाँ। दीवार तो खींचे और ना खींचे बेरा कोन्या। नू बता दे, तू क्यां तै लेट सै? बाबू, बस लिकड़ गई थी, ज्यादा लेट हो गया। और फिर किमे एक्स्ट्रा क्लास थी, वा लेनी पड़गी। अरे, या एक्स्ट्रा क्लास दिन छिपे ताई लागे सै के? हटो, खा लिया कर टाइम से रे। हरियाणा सरकार तै कहनी पड़ेगी, रोडवेज बस स्पेशल चलावे इस खातर है। और माँ। हाँ। चलना के बाजार में चलने के कहो थे। ए, चलना ही फिर, डरजिया ने बता तो दूं। के? मामा फोन आया था। अरे, एतवार ने देखण आऊंगे बेटा तने। मन्ने? हाँ, ना, तेरे बाबू ने। माँ, मन्ने ना करवाना ब्याह। क्यों? और जब ब्याह करो, माँ, पहले मेरी बात सुन लिया कर। सुना दे। थम तो आप वाली गाना लाग जाओ हो। अरे तो ये ब्याह सा हो रहा है तू। देख, मेरा मरने नाइट जी है। क्यों? ना होवे, मन्ने देखण खातर। अच्छा। मन्ने छोरी पसंद कर राखी सै, अर मैं उसते ब्याह करूंगा। छोरी पसंद कर राखी सै? हाँ। कौन सी वा छोरी भाई इसी? कदे बताई भी कोनी। हाँ? तेरी चालेगी ये। और? घर के फैसले तू ही लेगा भाई, हम तो किम्मे कोनी फेर। मर लिया भी तंगी उड़ के। बाबू, मैं न्यू कोनी कहता थम मर लिए, तो? थमने बताऊं हूँ मैं। अरे डॉक्टरनी लाग रही है, तेरे मामा बतावै सै, इस बंसीलाल अस्पताल में ब्याहणी लोग लो है, हाँ। उसके लिए रिश्ता हो दे रहा। तो फिर के बात होगी बाबू, पूछ तो लो, छोरी किसी की सै, कित की है? पढ़े किसे बेटा, मन्ने बेरा पट्टा न्यू तो बता। वो अशोक कोनी, उसकी साली रही। अशोक कोनी? प्रीति। ले भाई। या उरे पढ़े है के? हाँ। या कतनी जी? माँ। क्या है पाई के देश में तने? आँख तो आँख। ना सी दुश्मन तो वही बन रहे थे। अरे दाऊ जेवड़े गलवा दिए म्हारे तू। माँ, तू भी किसी बात करण लाग रही है? जेवड़े क्यों गलेंगे? फुल्लां की माला गलेगी मेरे देवर के। अर ऊँ भी दो तो अपणे आ रही हैं, तीसरी आड़ै आ जाएगी। देख, मेरी भाभी नै मेर आई है, मेरी भाभी सही कहण लाग रही सै। तू और तेरी भाभी सही कह भाई, वो तो गाम कंधा है कोन्या, अर आँख तै आँख मिलदी कोन्या, कुकर लिया होगा उसने। आँख तै आँख नहीं मिलदी ने, वा बात तो स्याणा न्यारी सै। अर थारे भाई तै बात करके देख लियो कि दूसरी बात थोड़ी सै। अर बालक का आगे तो वाए बात सै, माँ बाप ने झुकणा ही पड़या करे है। यो मेरा छोरा सै, मेरे भाई का कोन्या। तो ठीक सै, क्या है ना मानना, मन्ने बेरा सै। वो पट्टा पूरा दे दिया, फिर भी पेटा कोनी भरता उसका। तो बाबू। तो पट्टे न लिया बैठा रहिए। एक बार बात करण में के जा थारा? कर ल्यूंगा भाई। देश चांद में जा लिया बटोड़ा, सीढ़ी लाई खड़े आई पी। कोई ना लगाओ सीढ़ी, ठीक सै। मन्ने इसा ढंग लाग गया सै भाई, बात घर कोनी घाला लिया मैं तो। हाँ, पहली सुण काढ दे तू। तो मैं तो चले जांगे, नाट्या सूं। तो चले जा, सुथरी ढाल कह दे भाई, किम्मे आट कोनी लागे। देखी वाली छोरी है, देखी वाली रिश्तेदारी सै, और थारा भी देख रख्या है घर बार। तन्ने पकड़ के रखेगा वो। सवेरे जाडा हो रहा था, इब देख ले, गर्मी होगी। सही तो सै। और ऊँ न्यू कहा कर बीमारी बरसे है, तड़के सांझ की ठंड और दिन में गर्मी। तो मौसम ही शायद है, इस महीने तो न्यू रहेगा। मन्ने तो आप खुद जाडा लागे था, मैं तो स्याल ओढ़े बैठी रहूं। पैर दे क्यों गर्मी में ना, मन्ने तो सुहावै सै बीबी। ओढ़ ले और एक आध कामळ ले ले। ले दे जब ओढ़ लूंगी मैं तो। कृष्ण है। हाँ भाई, खीनू, आजा बैठ। ठीक सै भाई? भाई, मैं तो ठीक सूं। आज क्यूकर इस घर का बारणा पा गया तन्ने, हैं? भाई, आ गया, काम आया सूं कृष्ण। ले, चाय ले ले। और बारणे तो भाई अपणे ए सैं सारे। हाँ भाई। बता के। गोल गोल बता, घुमाओ बातां ने, बता दो के काम आ गए। भाई कृष्ण, मन्ने कहूँ सूं, अपणा अमीन है ना, हाँ। यो अशोक की साली ने पसंद करे है। यो तो बेरा ना भाई के पसंद कर लेगा, इसका मतलब के हो गया? तू उसके गैल्या कर देगा वा चीज? भाई मैं न्यू चाहूँ हूँ, ये पीले हाथ कर दियां दोनों बालकां के। तू तो भाई बेरा ना के चाहवै है, पर आगला तै बूझण का हिसाब बणै है कि ना? अक तू ही मोरदी हो गया। भाई मैं तो तेरे आगे जिक्र करूँ पहले, तू चौधरी आगे कर ले, बात बण जा तो घर की घर में सै, रिश्तेदारी में सै भाई, कोई दिक्कत तो देख सै कोन्या। भाई ये ना कि तू तू मैं मैं होई थी, छोटी मोटी लड़ाई सब को हो सै, आगे तो एक हो जावां, रिश्तेदारी भी मिल जाएगी भाई। तू तो मिला लेगा रिश्तेदारी, लेकिन आज तै पहले तू मिल के चल गया भाई तै। अरे तन्ने उस अधवाड़े पे पूरी उम्र जूत बजाया मेरी गैल, आखिर में कोर्ट कचहरी हो गया जब वापिस दिए तन्ने। भाई केस तो तन्ने करया था, मन्ने तो पहले भी कह दी थी, ले ले भाई। तो मन्ने तो करणा ही पड़ेगा केस। तो ताऊ मेल के है, न्यू तो बता दे, कड़ै मेरी बाहण, कड़ै तेरा छोरा, हैं? कोई मेल भी तो होंदा होगा। बेटी, तन्ने के बेरा कोनी, इस घर में किमे कमी थोड़ी सै म्हारै। तो कमी की बात कोनी, किते नौकरी लाग रहा ना, कोई ढंग का काम धंधा करता ना। ये लांबा ठाडा है, नौकरी भी लाग जाएगा, और नौकरी ना भी लागेगा तो खूड घर के सैं, बो के ना अपणा खा लेंगे। वो तो दिखण लाग रहा है, किसा बो के खा ले है। 24 घंटे तो गाळां में टांग बढ़ाता हांडै है। उन खूडां का भी बेरा ताऊ, क्यूकर कट्ठे कर रहा है तू। म्हारी सूत ना आवे, घेर में जाऊं एक बार। ठीक सै, जाए। देख ले भाई, किमे बात कोनी, बालकां ने समझा ले। भाई समझा रख्या है, आगला की बेबे सै आड़ै, उसका जीजा रह्या, अर वा छोरी सै, वा फैसला लेवैगी। कहो तो बुला के बूझ दूं सोमबीर ने। सोमबीर, ओ भाई, आड़ै आ। हाँ बाबू। यो तेरी साली का रिश्ता करने की कहवै हम इनके, बता दे भाई, करेगा? इनके? मतलब ने कोनी। सुन लिया, ये मैं जबरदस्ती कर ल्यूँ के, जब बालकां की इच्छा कोनी तो। न्यू तो भाई आमीन का रिश्ता आ रह्या सै, डॉक्टरनी लाग रही सै, के या तै कराऊं? अरे तो फिर उसका कर दे ना भाई। उसकी साली गेली करवाऊं? तो फिर तू ओड़ा आया और डॉक्टरनी के ब्याह दिया हो भाई, हैं? तन्नै शर्म आणी चाहिए। तू कदे राजी खुशी में, सुख दुख में कोनी आके बैठ्या अड़ै। अर इब तन्नै जरूरत पड़गी, छोरा के रिश्ते की अड़ रही है, जब तू मुंह उठा के आ गया, हैं? भाई भोरा, मैं तेरा हाथ जोड़ूं ले। अरे मेरा आगे क्यों हाथ जोड़े है भाई? मन्नै तेरा आगे भतेरे हाथ जोड़े थे। तो हाथ जोड़ने की क्या जरूरत है ताऊ? डॉक्टरनी का रिश्ता रहा, कर ले उसका। भाई, आपणी तो देख निभगी, कटगी सारी उम्र, ये बालक आके खुश रह लेंगे। या दुश्मनी तन्नै शुरू करी थी, our या न्यू ही चालेगी। मैं भूलूं कोनी पाछली बातां नै, कदे न्यू जाणा मीठा बनकर मीठा बोल के भळो दूंगा। तू जितना छोटा है ना, उतनी डूंगी डूंगी बात करे है। ठीक सै तो भाई। ठीक सै तो। करवा दियो इनके परथावे। मैं न्यू कहूं थी, घरां आए आदमी का न्यू मान मारया करे, ज्यूकर तन्नै मार दिया। के कमी थी छोरे में? आज ना तड़कै नौकरी लाग जाएगा, जिसे खूड थारे, इसे खूड उसके रहे। एकले खूड खूडां भरोसे रिश्ता हो ज्या है के? गाम में रेपुटेशन भी देखणी पड़े आदमी की। इनकी इज्जत सै कितै, बूझे इननै कोई, म्हारी बराबरी करेंगे। कोई बात कोनी, आंगलियां तै न्यू दूर कोनी होया करे, आखिर सै तो तेरा ही भाई। अरे किसका भाई? इसने कदे भाई मान्या ए कोनी। सारे दिन एक से ना रहा करे, ढलती फिरती छाया है। काल का दिन दूसरा था, आज दूसरा दिन है। ओ पाठा के तेरे बारे में गाया है ना। माँ, इतनी मेहर करण नै रहण दे, हम तो जाम्या नै जब की दुश्मनी बरतै है म्हारे साथी। और जो मन में खार हो जा सै ना, वो मीठा कोनी हो कदी। तू तेरी समझ नै तेरे धोरै रख, ठीक सै? यो कोई एक दो दिन का रिश्ता कोनी, सात जन्मां का रिश्ता है। अरे छड़दम तार देंगे, सगाई करवा दी तो। जै तो कहूँ हूँ, न्यू कहा करे, अपने हैं, अपना समझ का है ना वो। अर थारा सै छोरी, इननै लोभ करया है, अक भाई ब्याह जागा। अपने हैं, तेरे याद कोनी, खेत में क्यूकर लट्ठा ठा भाजे थे मेरे मारण खातिर, हैं? जब बात कहूँ हूँ, बातां नै सारियां नै आज तैयार रखेगा के? वे तो याद रहवेंगी, कोनी भूली जा, मेरे दिल में बैठ गई वा बात। अर नफरत होगी मन्नै इनतै। अर जो मन मैं तो तन्नै फेर भी आए कहूँ, अक बात नै पकड़ के ना बैठा करे, तन्नै तो पुंजड़ बना दी। देख ले, हो जाता, उनका भी घर बस जाएगा। देख रख्या है, इनका म्हारे साथ कोई रिश्ता कोनी। उस दिन टूट लिए थे जिस दिन झगड़ा होण लग गया था। जा रे, कर ले तेरा काम। कर लूंगा बाबू, तम मेरे सुसरा तै बात करके कोई भी नहीं चलाओगा। अरे तम मेरे ना बरते माँ। ठीक सै, थारी तो दोनों की एक सी बात सै, मैं तो चाल ली, अपना काम करूँ हूँ। तो अपना काम कर ले, म्हारा काम सै के करना है। अर खबरदार सै, जे तेरे सुसरा आगै जिकरा कर दिया तो इस बात का। मतलब भी कोनी बाबू। हाँ। मैं तो चाहूँ भी कोनी इननै। इन तै परे रह अगर। हाँ। इनकै लवै धोरै ना फटकना तन्नै। प्रेस और करनी पड़ेगी इन पर, तेज बिना गातन हो रहा। ये तो तार की घेर दे एक बार ने। मैं न्यू कहूँ, आ गया तू? आ गया। तेरी बाट देखण लग रही थी। मैं ना कोई डिमांड मतना करिए। डिमांड ना करती, रासर की बात भी सुन लिया करें। हाँ, रासर की बात करता चार। तेरा ताऊ आया था किन्नू। हैं? तेरा ताऊ आया था घर नै आज। रहने दे, क्यों झूठ बोले है? झूठ कोनी बोलदी, मेरी बेबे का रिश्ता लेके आया था अपने छोरे खातर, अमीन खातर। अक ब्याह दो अमीन के। अरे, उस अमीन का रिश्ता अर प्रीति खातर है? अरे, मैं न्यू कहूँ ना, कुण ब्याह था गड़का मन्नै, अर ताऊ की ना बड़ लेण दिया अड़ै। कोई बात कोनी, उसमें तो घरां तै आए जाया करें, दुश्मन हो ना, उसतै भी इज्जत देनी चाहिए। पर बात या है, उन्नै कड़ै तै मेल जोल देख्या, कड़ै तै मेरी बाहण, कड़ै होगा वो छोरा, हैं? पासंग भी कोनी मेरी बेबे के, अर वो न्यू बाट देखे कि मेरी बाहण गेल्या उसका ब्याह हो जाएगा। मैं तो न्यू कहूँ, उसका रिश्ता कराना तै अच्छा किसे कसाई की दुकान करवाए जो। जो रासर की बात ना, वा सुनी बे। हाँ। बाबू ने तो दबका दिया। अच्छा। ताऊ तसल्ली तै। हाँ। हैं, अक के मुंह लेकर नै तू आया है, तन्नै शर्म कोनी आंदी? काल तो ये दुश्मनी बरतै था तू, हैं, आज तू रिश्ते करण आला हो गया, गर्ज खातर तू आड़ै आ गया, पर तेरी माँ ने उल्टे खुट्टे रचे हैं। वा के बोली? मंजू बतावै थी मन्नै, हाँ। बाद में बाबू तै ये बात कही ना, मैं तो चली गई थी घेर में। हाँ। माँ ने बोली, कोई बात कोनी, भूल जाओ दुश्मनी नै, के पकड़े रहोगा उन बातां नै। अगला खुद आया है पाँव बढ़ा के नै, करवा दे रिश्ता। बता, पांचों आंगली एक सी थोड़ी होया करें। ये बात कही है तेरी माँ ने। एक काम करो, माँ हो गई पागल, भीतर कमरे में खूंटा गाड़ दो माँ का, और उड़ै बांध दो। तेरी माँ तो न्यू कहे, तेरा बाबू पागल हो गया है, वो दुश्मनी बांधे बैठा है। थारी दुश्मनी चाहे खत्म करो और चाहे तुम राखो, मन्नै नहीं आग लाणी थारी दुश्मनी कै। मेरी बेबे का जो रिश्ते की बात कर दी है ना उड़ै, अच्छी बात नहीं रह गया ले। तो फिर बात तू भी सुन ले, मेरी साली का रिश्ता का जिक्र भी तन्नै कर दिया तेरी माँ आगै, तो फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं तो किसे नै फूटी आंख देख के कोनी सूं आंदा। हाँ, बस मैं यही बात कहूँ। देख दे, तू तेरी माँ की बातां में आ जा, ठीक सै? कोई सुथरा छोरा देखांगे तेरे बरगा, उसकी गेल्यां मेरी बेबे का ब्याह करांगे। ना, ना, मैं छोरा तो मैं देख के आऊंगा, और तू देखण नै रहण दे छोरे इबे। हाँ, हाँ, मतलब तू देख लिए, बाकी आमीन उमीन है। हाँ, हाँ, ना, और तेरी उम्र हो ली इबे, छोरे छारे देखण की कोई जरूरत नहीं तन्नै। मेरे तै तो बड्डा ही होगा तू, मेरी क्या उम्र हो ली? अरे वो पागल है, ठीक सै, तू जमा 87 का मॉडल है और मैं फिर 93 का। अच्छा। और है। और तेरे घर के मन्नै लिया है फिर 87 वाले मॉडल नै? अरे टेम किया थे और ये रंग काला था। हाँ, नहीं तो इसनै कौन लिया हुआ था, ये ताहड़ा सा मुंह वाली नै। सारी मजाक के मूड बना रहा है। अरे ओ कुकर, सीटी लागण वाली हो रही है, सर पाटेगा तेरा। कुकर पाटे पाछै ना दूसरे नै नुकसान पहुंचाया करे, तू अपनी खैर मना ले। ए, मेरी सासू की, मैं उस कुकर का जिक्र कोनी कर रहा, हाँ, तेरे थोबड़े का जिक्र कर रहा सूं, ये धड़ लकड़न लाग रही। चला जा, ना दिमाग खराब करया कर सारी हाण। कोडे में भी सोले माथे बात नहीं करे तू। मैं तो न्यू कहूँ, और तो किमे काम की सै कोनी, तन्नै तो आड्डी घेर की तरह पर लतड़े धोवै थापी तै। हैं? इसी होगी किमे? अच्छा, एक बात तो रह गई। न्यू के बैठा है, मेरी बात सुन ले। के हो गया? ना तो मेरी बेबे मानती अर ना मेरे जीजा, अर मौसा मौसी तो जमा भी कोनी मानते। मन्नै बेरा था, वे ना मानै। क्यों? म्हारा उनका बैर चल रहा है। बैर चल रहा, ठीक है, तो मेरे ऊपर क्यों निकालै है वे? वो कहा करै ना, किसे का छो किसे पै उतरया करै। इसका मतलब ये मन्नै बनावेंगे बलि का बकरा। बना दे के, ये तो बना दिए। मैं कोन्या बनूं, पर अपणे धोरै दो ही ऑप्शन है, कै तो मरणा अर कै भाजणा। इब तू सोच ले के करणा है। पागल, मरया वे करै जो बुजदिल हो। उसतै बढ़िया तो भाज जावांगे। मान जाएंगे, इब नहीं, 3 महीने पाछै मान जाएंगे, 6 महीने पाछै मान जाएंगे, कदे तो मानेंगे। फिर देरी क्यों करण लाग रहा है? वे किते और रिश्ता ढूंढण लाग रहे हैं मेरा। आजा। कितना अड़ंगा पाड़ लियो, उतना फेल हो जा सै। अड़ंगा तो जाण दे, मैं पाड़ दूंगी यार, तेरे लाई डक मेरे विचार में तो दिखे। के हो गया? क्यां तै तोड़ै इन्नै? ये पीले पत्ते हो रहे हैं। ये पत्ते इसके भय रहा करें सैं। बड़ी छटाई करण लग गया था भी है। अड़ंगा भी जाम रहा था, देख, पाड़िया वाले काम ना करे सारी हाण, तन्नै बीच में नहीं करके अनबेला ना छेड़्या कर, किमे लाग्या भी कोनी गा। तन्नै तो मर्दां आले कर दिए, पानी छिड़क्या था, सवेरे मन्नै लगा पानी इसमें। ओ, इसका मतलब है, तै पानी छिड़क दिया तो ठा दिया पाड़ है। क्यों पाड़ क्यों ना? हाँ। ये हो जाएगी शकरकंदी, हाँ। बूंद बूंद के सारा जाडा खाइए आराम से। ए, पानी लांदी होगी शक्कर। अरे खिन्नू। ओ, किसन आ गया। हाँ भाई। आ जाओ। के बात, किमे घणे खागड़ पाक रहे होगे थम? किसे पाक रहे हैं? यो सत्यानाश ठा रख्या है। सत्यानाश तो सब नै ठा रख्या है। कड़ै हो, कड़ै लको रख्या वो आमीन तेरा छोरा? आमीन? के बात होगी भाई, न्यू तो बता। कॉलेज में जा रहे हो तो? कॉलेज में जा रहा है? हाँ। तीन-तीन दिन कॉलेज में रहा करें के? भाई, वो टूर टार का था, कै दिन में होगा, 2-3 दिन का, 5-6 दिन का सै, आ जाएगा। कह के गया था तुमने? कहो था वो। फिर के काम हो गया ऐसा? काम के हो गया, वो मिलते अर साले नै गंडासियां गैल काटूंगा। अर या तेरी पगड़ी है ना, या पायां में पड़दी हांडेगी। किरसन, सारी हाण न्यू क्यों करया है? तो न्यू बताओ तम, तमने किमे दाब राख्या सै, हमने दाब राख्या थारा, न्यू बताओ तम। बातां नै घुमाओ मत ना, जाण बावळा मत बणो, बेरा सब क्यां का है तमने। बेरा सबने, जमीन म्हारै छोड़नी कोनी, या करवा ल्यो थारा। भूल जाओ जमीन वाली बात नै। अरे फिर क्यों इब जो कांड कर रखे उस पै आओ। के कांड कर दिया? क्यों कुर्ते में लिकड़न हो रहा सै? बात सवा क्यों बता देना है? अरे, अरे किसे की इज्जत है, भाण बेटी न्यू ही पड़दी हांडै है के? अक उन्नै लेकर मचक जाएगा कित्ते भी, हैं? लेके मचक जाएगा? के बोलो स्वामी? सोमबीर आली साली नै लेकर भाज रहा है। अर मन्नै 3 दिन बाट देख ली, आखिर में हार कै आया हूँ। इब न्यू समझ ल्यो, वो हाल होगा थारा, तमने कदे सोची भी ना होगी। पुलिस में जाऊंगा, रिपोर्ट लिखवाऊंगा, थारे पाछे पर के पटे पड़ेंगे ना, जब थम सारी साच उगल दोगे। भाई, हमनै इस बात का कोनी बेरा, अर म्हारा का तो टूर का नाम ले था। बेरा क्यों कोनी? गैल लड़ा रहा है, थारा छोरा है, थमने बेरा होना चाहिए, कित सै, कितना है, के करे है। अरे भाई, औलाद का बेरा पट किसी लिकड़ जा। क्यों? म्हारी औलाद का हमने बेरा, कित रह है, के करे है। तो तमने 3 दिन पाछे क्यों बेरा पट्या? इसे स्याणे तो सो तमी। तमने कोनी बेरा पट्या उसे अरे टेम? बेरा तो हमने उसे टेम पाट लिया था, फिर मखा कोई ना उल्टे आ जाएंगे। इब मन्नै न्यू लाग्गै है, वे उल्टे आवां कोनी, ल्याणे पड़ेंगे। के तो उन आप तो मेरे धोरै लिए यो, ना सारा कुणबा घाणी कर दूंगा, बता दी है। चल स्याणी। इनकै आपां नै आंख्यां में ढीठ आ जाएंगी बे, आ जाएंगे। अरे आप ठा ले जाएंगे, पुलिस आले आवैंगे, न्यू ना मानना। देख स्याणी, किसी बात करे। तो छोरे नै तो मेरा मुंह कोनी फूक्या। इब यो जोर लगावै है, जी मैं भी कहा था इसे करना है। लकड़ा का खेड़ा करया सै। न्यू तो सुनी थी, अक घर में साला आला वायद करते, या साली नाल वायद कर दी। सुण के? हाँ। कागज तो आड़े हैं, आधार कार्ड भी, पैन कार्ड भी, और वो 10वीं की डीएमसी, डूएमसी सारी आड़े पड़ी हैं। बस फिर किमे दिक्कत ना, फिर तो सही। दिक्कत क्या तो कोनी, उम्र तो हो रही है उसकी, बालिग हो रही है वा। अरे कोई बात ना, उम्र तो मैं छोटी करा दूँ, सरकारी नौकरी। ये है ना? यो है थानेदार साहब। जी, एक बार 10 मिनट। हाँ, यो है। थानेदार, इसका समार मैं करूँ था। ना, ना। बाबू, कानून हाथ में ना लिया करें, ठीक है? ये पकड़ रखा है, सही काम बन रहा है। हाँ, थानेदार साहब, इसका वो हाल करना है। चिंता ना करो, जो आपकी छोरी ने बयान सही दे दिया ना, वा थारी साली है के? हाँ जी, मेरी साली है जी। हाँ, बयान सही दे दिया ना, तो हम कुछ नहीं कर सकां, ना आप कुछ कर सको। सुना के? ले ना। इसके हाथ में है। हाँ। बता के बात सै। और सच बताइए। मौसा, यो धक्के ते लेके गया था। हाँ? मैं जान के कोन जाऊं थी। देख लिया। देख लो जी। के कह रही हो? हाँ, सही कहण लाग रही है। तू इसने बड़ो चपड़ो के ले गया अपनी गैल, अपना आप तो ना गई है। अर बाबू, या नू भी कहवै थी कि मैं नशे की चीज खवाई प्याई है इसने, जब या सोधी में ना रही। प्रीति, बड्डे स्याणे एक बात कहा करते, लेकिन आज वा साची हो रही है। लुगाई का एतबार नहीं करना चाहिए। अरे मन्ने वो ए कर लिया। क्यों? मन्ने तेरे तै प्यार करया था, जिसकी सजा मैं भुगतण लाग रहा हूँ। इब तो बेटी इस पर घणे केस लागेंगे, अपहरण का, नशीली पदार्थ खुआण का। सुनो मेरी बात, आ छोरी ले आओ और आप तीनों मेरे साथ आ जाओ और इसका बयान करवा दो। हाँ जी, ये बयान तो यार ले, आधे तो हो गए। अरे आधे नहीं, चलो उड़ै करवाओ। ना, करवा देंगे जी, कोई दिक्कत ना है। चलो कोई ना, चल प्रीति। मैं भी चलूँ ना बाबू। तू रहने दे, मैं करवाऊंगा। आजा। इसने ले चल। जो कही है ना, ये बयान नहीं होने चाहिए ना, जी तै मार दूंगी। चली जाई मैं। डट जा लुगाई, डट जा। आड़े खड़ा लिया, लिया। देखिए ना। देख्या बेटी, उदन मैं समझाऊं थी ना, जब वा के कहती, अक आधा घंटा माँ नै ला दिया, री मौसी भाषण देण लाग गी। गलत ना समझाऊं थी मैं। ए माँ ठीक सै, गलत शिक्षा तो किसे ने भी ना दी, पर इब तू डाट ले अपने प्रवचनां नै, पहले ही भतेरी दिक्कत हो रही है। देख्या, जिस दिन मैं रिश्ता लेके आए ना, मन्ने कही थी, अक मान लो, आड़े की आड़े बात थी, आज यो दिन देखणा ना पड़े। माँ, रहण दे तू, बहका ली मेरी बेबे उनने। हाँ, बहका ली तेरी बेबे। बालक है, दूध पींती वा, अक उसकी बहकाई में आगी। तू म्हारे कानी सै, उन कानी सै? मैं अक्सर की बात कहूँ हूँ। क्या के अक्सर की? मेल कड़ै है मेरी बेबे का अर उसका? बालक सा हो जाया करे गलती। और ढूंढ भी काम का कोनी। बैक, बैक करो। ना कर दिया डल्ला। और मैं तो नाट्या था, ठीक है। इब के बयान दे के आई है बुआ? भाभी। इब तो दिवाए हैं इसके बयान, बदलवाए हैं, और वो करवा दिया जेल के भीतर। इब वो कोनी आओ। ठीक करे बाबू, रांद काट दी। उसकी तो काट दी, इसकी भी काटो जी। भेज देंगे फिर, भेज देंगे घर आई बे। भाई, इसकी हो रही सै पीएचडी, इसने घर नै छोड़ के आ तू। आज ताईं किसे की इतनी हिम्मत ना हुई कि म्हारे परिवार पै आंगली उठा दे, अर तन्ने इसी हरकत कर दी, म्हारी नाड़ झुकगी। गोबर ने के समझा बाबू, हैं? समझ मारती हो तो भी। अरे भाई, तेरे पाँव अरे परे हो ले। भाई, मैं पकड़ी नहीं भाई। अरे इस पगड़ी का आग लगा दे। भाई, मेरे छोरे ने बचा ले। घणे अशुभ। बाबू, एक बात बताऊं तने? मेरे छोरे की जिंदगी भाई, बात सुन। और रोड़ा दिखना लग रहा। डोन रे की जरूरत ना था। अरे मर रहा है कोई। हाँ। बां बां करण लाग रे। छोरे ने। सुन, वो छोरे ने अच्छा, वो छोरे ने या छोरी न्यू देखी ना, आके उसकी आँख्यां में उतर गई, जी तो गटकने बजा ले गया है। एक बार भी न्यू नहीं होना, वो क्या हो? अरे यो भी उस साजिश में शामिल है, इसने सारा बेरा है। पूरी जिंदगी जेल में सड़ेगा, लिकड़न कोनी देवां हम उसने। ठीक सै? बेटी, हाथ जोड़ूं तेरा, के बचा ले। चाल रे, ठा के इस पगड़ी ने लिकड़ ले आड़े तै। पूरी जिंदगी जेल के में सड़ेगा वो। देखे है ना, मेरी की बेबे के ऊपर नजर टिकाई थी ना उन्ने। बेटी का जुल्म ना करे, के मेरे बेटे का अगला कसूर सके। ए, तेरी बेबे का कसूर। अरे तू उरे न सुने, इसे संस्कार अपनी औलाद ताईं देने थे। आगे पगड़ी धरण की नौबत ना आवे। देख, सुने ना, आड़े यो मर रहेगा, ठीक सै? लेके पार हो ले, उड़े तै। चले। मारो रे इनका तड़े। जा, हक जेल में ठा के ले आऊं। बड़न दे बाबू। बोच दूंगा रे छाती में दोनों के। बात सुन लो। ठीक सै, यो बखेड़ा घणा ही हो लिया है और या बात घणी बढ़ जाएगी। भीतर जाकर बैग पैक कर ले। अरे टसवे बांध लग रही खड़ी होके। अरे तन्ने तो नाश कर रखा था कि करवा दे, क्यों सारे चीथड़े घाल दे। तू मन्ने न्यू कही थी, मन्ने न्यू कही थी। अरे डट जा तू। पहला कलेश हो रहा है। सासू की। इन्हें इब इस छोरी ने इनका घरां ठेठ छोड़ के आइए, और मैं चौधरी तै बात कर लूंगा। इसके फेरे फेर देंगे जल्दी जल्दी। आग लगा देंगे, लगाओगे उड़े, हाँ। हमने के लेना था बाबू? करड़ा ठेका ले रहे, हक फेरे देओ, ना देओ, हमने के मतलब गेड़ा में दो तो आग लाओ इनके। अरे तो आग ला, काला मुंह करवाओगी या? वे भी म्हारे रिश्तेदार हैं, बाहर के कोनी। इन्हें कोनी दिखती के? इतनी बालक कोनी या? मर तो बड्डे की आगी ना, या औलाद बेरा ना कित तै सीख सीख आवै अर किसे विचार हो रहे हैं इनके। माँ, या के होणगी? माँ, माँ। देख लो ना, माँ अर बाबू दोनों छोड़ के चले गए। बाबू, एक बोल, देख, तेरा बेटा आया है। बाबू, एक बैठे हो ले। माँ, माँ। किसके सहारे रवांगे बाबे? अरे कोर्ट के ना। थानेदार साहब, के हो रहा है? हाँ? के करण आए हो थाम उरे? लिकड़ जाओ इस घर तै। यो सारा करया धरया सिर्फ थारा है। किमे नहीं छोड़ा थामने। इब तो थारे कालजे में ठंडक पड़ गई होगी। अरे थारा ही परिवार था मैं भी। एक बार तो सोच लेंदे कि यो एक ही परिवार था। फिर ना, खा के मान्ने हो थाम इस परिवार ने। अरे इब के करण आए हो? हमने भी खाओगे के? भाभी। मैं न्यू कहूँ लिकड़ जाओ इस घर तै। भाभी, किसने समझाण लाग रही है तू? ये वे माणस हैं जो मार के हाथ भी ना धोवे। अरे झूठी हमदर्दी बेटा दिखाण आए हो के? बेटा, हमने काका बस! मेरी जिंदगी नरक हो ली है, इसा ना हो मैं थारी जिंदगी नरक बना दूं। चले जाओ, ना तो धक्के मार मार के काढूंगी थामने इस घर तै। और आज के बाद में मुंह तक भी ना कर दियो म्हारे घर कानी। जनाब, हाथ जोड़ के कहूं, बस शमशान घाट तक मन्ने जाण दियो। जाओ, जाओ, कोई माले बुला ले, भाईचारा, चाचा ताऊ जो भी है, और भाई जल्दी करो, इतनी बार ना। चाचे ताऊ, इतना टाइम। ठेके कोन्या चाचे ताऊ। देख लियो। ये वे चाचे ताऊ थे जिसने अपणा भाई के पीठ में छुरा घोंप्या। भाभी, बस इब तम खुश रहियो। मेरी जिंदगी के बेरा कितने दिन की है, कद फांसी पे झूलदा पाऊं मैं। खुशी? क्या की खुशी? कौन सी खुशी? इब किमे खुशी ना रही।